किरपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतकार्येभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की, जग्गे नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सारे बोलो, सभी बोलो भगवान का नाम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 सीताराम। सीताराम बोलो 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 सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी देर न लाओ सीताराम। सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। भगवान आखदे, कोई किन्ना भी ज्यादा पापी होए, अगर ओह् इक बारी मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़दा ऐ कि भगवान, मैं पापी बंदा, भगवान आखा दे, मैं उसी माफ कर, मैं उसी बख्शी ओड़ना। मिगी ते अज्ज धोड़ी इ'यां मसूस होंदा कि मैं पापी आं, मिगी कोई अपने च गुण लभदा गै नेईं शुरू तो। बस इ'यै ख्याल होंदा कि पापी आं तां भड़का दा। ते फिर भगवान दी गल्ला पर विश्वास करना होना, क्योंकि भगवान झूठ नहीं मारदे, अस झूठ मारने। साढ़ा खाना झूठ, साढ़ा बोलना झूठ, साढ़ा सब कुछ झूठ। और जिन्ना बंदा झूठ ज्यादा मारे, इन्नी तौले मरदा। झूठ भी बंदे गी तौले मारदा। केह्ड़ी केह्ड़ी चीज बंदे गी तौले मारी ओड़दी? इक मता झूठ मारने आह्ला तौले मरी जंदा, मता खाने आह्ला तौले मरी जंदा। तो मैं सोचना कि भगवान झूठा नहीं मारते, भगवान बिल्कुल सत्य बोलते। भगवान दी गल्ला पर विश्वास होंदा कि भगवान आखदे, कोई जिन्ना मर्जी पापी बंदा होवे, इक बारी मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े, "भगवान, मैं पापी बंदा, मैं उसी माफ करी ओड़ी, मैं उसी बख्शी ओड़ी।" जे इस जन्म च नहीं बख्शोए ते फिर अग्गूं बख्शोने दे चांस भी है नहीं। फिर कोई बंदा एह् गल्ल आखे कि अग्गूं मिगी दोबारा मौका मिलग, नहीं मिलना, बहुत ज्यादा नुकसान होना। फिर मना च विचार आंदा 25 साल होई गेआ सत्संग करदे, जेह्ड़े बिच 30 निकले ओह् बेकार गे। ओह् निं रला दे, ओह् पैंडा निं पूरा होआ दा। जेह्ड़े पिछले 25-30 साल बेकार गेदे न, उं'दे लेई बड़ा पछताना होंदा, बहुत ज्यादा। कुतै 4-5 साल दी उम्र बिच इस पासै लग्गी गेदा होंदा ते मजा आई जंदा। बुड्ढे होंदे ते पीड़ां गै निं उट्ठन दिंदियां बंदे गी, केह् भजन करना कुसै। बुड्ढे होंदे ते घबराहट गै निं छोड़दी बंदे गी। ध्रुव प्रहलाद 5-5 साल दी आयु विच परमात्मा दे लड़ लग्गी। पर साढ़े कोई पाप होने जिंदे 25 साल व्यर्थ गे, 25 साल गै ओह्दे खाते च चढ़े। जेह्ड़े ते दिन ओह्दे खाते च लग्गी गे, उं'दी ते कोई चिंता नेईं, पर जेह्ड़े बेकार गेदे न, मी ते सोचा दा हां कि तुस बिस्तरा छोड़ियै कि'यां इत्थै आई गे? हैं? कंबल ले दा होंदा, रजाई लेदी होंदी, किन्नी पौनी ही रुट्टी खाई। बंदा लेई लै उप्पर रजाई, ऐवें तारे चढ़ी जंदे मैंडे च। तुस कि'यां बिस्तरा छोड़ियै इत्थै आई गे? मिगी ते एह् हैरान लग्गा। दूसरा, कम्म कि'यां छोड़ियै आई गे तुस? कम्म निं करगे ते खागे कुत्थूं? एह् कम्म निं मुक्कने, हां, मुक्कने। कोई निं मकाइयै गेआ इ'नें कम्में गी। अक्खियें दे सामने दुनिया चली गेई, कोई याद निं करा दा, कोई जाने आह्ले गी याद निं करा दा। पर जींदा बंदा किन्ना कलपदा ऐ। ओ मैं मरी गेआ, ओ मेरा टब्बर मरी गेआ, ओ मेरे रिश्तेदार मरी गे। मोए दे कोई याद निं करदा, ते कुसै ने करना बी हैनी। किड्डा बड्डा धोखा होआ दा साढ़े कन्नै। ना असें राम गी मनाया, ना असें कृष्ण गी मनाया। जिनेंगी मनाना हा, उनेंगी मनाया नेईं। जेह्ड़े मन्नने आह्ले है निं, उं'दे पिच्छे मनान लग्गे दे आं, उ'नें मन्नना नेईं। एह् संसार ऐ। जिन्ना चिर तुस इं'दियां लोड़ां पूरियां करदे रौह्गे, उन्ना चिर एह् संसार चंगा ऐ, तुसेंगी आखा दा। जिस दिन तुसें इक बारी ना करी ओड़ी, इ'नें गै थुआढ़ी निंदेआ करनी। तां करियै महापुरुष जग गी निं खुश करदे, महापुरुष जगदीश गी खुश करदे। उ'नेंगी पता, जग ते राम कोलू बी खुश निं होआ, जग ते कृष्ण कोलू बी खुश निं होआ। होआ? कृष्ण दे पासै लड़ने आह्ले जेह्ड़े, ओह् मते, ते कृष्ण आह्ले पासै थोड़े। जेह्ड़े कृष्ण आह्ले पासै लोक हन, ओह् सत्त ख्योनी, 7 अरब हन। ते जेह्ड़े ओह्दे खलाफ हन, ओह् 11 अरब लोक। अड़ेआ, तू कोई राम कोलू स्याना होई गेआ? तू कृष्ण कोलू स्याना होई गेआ? जिंदे मूंहां चों ग्रंथ निकले, ओह् लोक निं इस संसार गी खुश करियै गे, ते तू कैह्ली अपना समां बर्बाद करा दा? कलयुगी बंदेआ, तू राम राम गा, तू कृष्ण कृष्ण गा। मत कोई उसी तरस आई जाए, तेरा एंड बनी जाए। नेईं ते याद रक्खेआं, जमदूत तरीक दे लेंदे उसलै कल्ला बंदा सफर करदा। गरुड़ पुराण च दस्से दा, 13 दिन आत्मा घर रौंह्दी, मरने दे बाद च, पर दुखी बड़ी होंदी। ना उसी शरीर, बड़ा रोआ दा होंदा, आखदा, "मेरा इ'नें लोकें शरीर फूकी ओड़ेआ।" बड़ा रोंदा, दिक्खा दा होंदा, "इ'नें लोकें मेरा शरीर फूकी ओड़ेआ, जि'नें लोकें लेई में सारा शरीर गै बर्बाद करी ओड़ेआ, हुन इक मिंट च फूकी ओड़ेआ।" बड़ा रोंदा फिर ओह्। अपने शरीर गी जिसलै फूकदे ना, फिर ओह् बड़ा रोंदा। ते फिर एह् बी गल्ल आखदा, इक दो दिन ऐ, ओह्दे बाद च लोक आखदे, "ठीक ऐ, चलो, होई गेआ जो होई गेआ, साह् गै इन्ने।" 13 दिनें फिर ओह्दी यात्रा शुरू होंदी कल्ले। जिस दिन तू दुनिया च आया हा, उस दिन भी तू कल्ला आया, कोई रिश्तेदार तेरे कन्नै नहीं आया। उसलै सिर्फ तेरा भगवान। इस संसार ने तुगी फसाई लेआ। तू भोला हा, एह् संसार चलाक हा, इ'नें तुगी बंधनें च फसाई लेआ। फसी गेआ तू। फिर आया सतगुरु तुगी जगान, पर तू सतगुरु कोल बौह्ने दा भी तेरे कोल टैम नहीं। ओह् ते जगान आया, ते तुगी टैम गै नहीं लग्गा। इन्ना तेरे पर बोझ बनी गेआ कि तुगी फुर्सत गै नहीं लग्गी कि मैं गुरु कोल गै बेहियै जाइयै पुच्छां कि मेरा औने दा मकसद केह् ऐ, मैं किस लेई आए दा इस दुनिया च। पुच्छन गै नहीं होया। होर गै बड़े झमेले बनी, होर बड़ियां टैंशनां बनी गेइयां, होर बड़ियां परेशानियां बनी गेइयां। मिगी टैम नहीं लग्गा पुच्छने दा। फिर लास्ट समें फिर तू कल्ले जाना ऐ। 13वें दिन जमदूतें तेरे नक्का गी नत्थ पानी ऐ। एह् गरुड़ पुराण दे 9वें अध्याय च लिखे दा। कुसा दी नक्का गी नत्थ पांदे, कुसा दी जीभा गी रस्सा पांदे, फिर ओह् खिचदे, धरीकदे लेंदे। ओह् कल्ला होंदा, फिर बाजां मारदा, "कुत्थै गे मेरे पुत्तर?" फिर पुत्तरें गी बाजां मारदा, "मेरे पुत्तरो, मिगी बचाओ, मैं थुआड़े लेई बर्बाद कीता सारा समां।" पुत्तर कुत्थों आओ? फिर पोतरें गी बाजां मारदा, पोतरे बी नहीं औंदे। फिर भ्राएं गी बाजां मारदा, भ्राए बी नहीं औंदे। कुसै दी नक्का च नत्थ पांदे, कुसै दे कन्ना च रस्सा पाइयै धरीकदे। फिर जिस रस्ते लेंदे, ओह् रस्ता बड़ा ब्यामना और बड़ा गै खतरनाक रस्ता होंदा, सुनसान, डरावनियां आवाजां। जमदूत धरीकियै लेंदे, 25-30 कुत्ते छोड़ी ओड़दे ओह्दे उप्पर, एड्डे एड्डे लकाए दे कुत्ते। फिर जिसलै कुत्ते दिखदा, फिर घबरांदा, डरदा, बेहोश होई जंदा। कु'न बचाए मिगी? बचाना हा राम नाम ने। ओह् सुत्ते दे कड्ढी ओड़ी उमर। मैं सोचना, अपने लेई सोचना, मैं 25 साल मेरे व्यर्थ गेदे ने, 25 गै लग्गे। ओह् जेह्ड़े 25 व्यर्थ गे, कुछ खेलने कूदने च लंघी, ओह् समां निं रला। कदें ओह् बी समां लग्गी जंदा ध्रुव प्रहलाद आंगर लेखा, कदें ओह् बी समां कुतै मीरा आंगर लेखा लग्गी जंदा। कोई चिंता नहीं होंदी। जिसलै इत्थूं जंदे, शान कन्नै जंदे। ऐसा जंदे जैसा कबीर गए, जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद। मौत बी उ'नें लोकें दी उत्सव बनी जंदी, जेह्ड़े लोक भजन करियै। इक इक घड़ी दा लेखा तेरे कोलों मंगना और इक इक घड़ी लेई तुगी सिर पिट्टी पिट्टियै रोने पौना, इक इक घड़ी लेई। तो मैं सना दा हा, कोई पाप होने, पाप गै होंदे ते बंदे दा भजन च मन नहीं लगदा। जेह्ड़े साढ़े 25 साल व्यर्थ गे ते न, ओह् पाप, ओह् व्यर्थ चली गे। पुन्न होंदे ते नहीं जंदे। ते केइयें दी ते सारी सारी उम्र गै व्यर्थ जा दी। एह् मत हीखी लाएओ, बुड्ढे होइयै, बेल्ले होइयै भजन करगे। बेल्ले होइयै ना, पीड़ें गै नहीं छोड़ना तुसें। बुड्ढे होए दे भजन नहीं होना, बुड्ढे होए दे दर्दां गै नहीं छोड़दियां बंदे। अपने लेई कुछ कर, अपने लेई तू कुछ नहीं करा दा। मुझ पापी को तारो राम, मुझ पापी को तारो राम, सीताराम को सीताराम, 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 सीताराम। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। सीताराम, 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 सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, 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 सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बस ये मंगना कि जिसले अंत समय में जां, इयां कीर्तन होआ दा होऐ, इयां राम राम होआ दा होऐ, इयां गै उत्सव होआ दा होऐ कि राम राम दी धून सुनदे सुनदे मैं परमात्मा दे घर जां। मरना ते हर बंदे ने ऐ, पापी ने बी मरना, पुण्य करने आह्ले ने बी मरना, पर मरना केह्ड़ा कि मैं जिसले जां कीर्तन होंदा जाए। तुक्का राम जिसले गे, महाराज जी कीर्तन होंदा होंदा गेआ, कन्नै कीर्तन चलदा। कीर्तन सुनदे सुनदे तुक्का राम भगवान दे घर। ऐसा जीवन बनी जाए, जीवन गै मेरा उत्सव, स्हेई जीवन ओह् ऐ जिस दिन जाना उस दिन कीर्तन हो, हरि नाम संकीर्तन। संत जिसले जंदे कीर्तन सुनदे सुनदे जंदे। पापी बंदा जिसले जंदा रोई रोइयै जंदा, हाय हाय करियै जंदा। और जिन्ना ओह् हाय हाय करदा, इन्ना जमदूत मता डरांदे उसी, मता डरांदे। बड़ा भयंकर रस्ता ऐ। चमुखे कुत्ते छोड़ी ओड़दे उस बंदे उप्पर जमदूत, चल। फिर ओह् कुत्ते दिक्खियै घबरांदा। हून तुस जा दे ओ सुनसान जगह च, 10-12 कुत्ते पेई जान, किन्ना घबरांदा बंदा। उत्थे कौन बचाग? उत्थे तुसें बचाग राम नाम। राजा जनक जिसले जा दे हे ना भगवान दे घर, ते नरक लोक उप्परें जा दे हे, ते नरक बिच हाय हाय होआ दा, हाय हाय, हाय हाय गै होना। जित्थे त्रप्पड़ बज्जे दे होन, उत्थे हाय हाय होना। राजा जनक कोलूं उ'नें दुखी लोकें दी पीड़ा नहीं दिक्खन होई। राजा जनक आखा दा, "रोको इत्थे विमान मेरा भाई, एह् कु'न न करला दे लोक? एह् जेह्ड़े करला दे न पीड़ा कन्नै, कु'न लोक न?" भगवान दे पार्षद आखा दे, "राजन, एह् पापी लोक न, जिनें जन्म सारा सेइयै कड्ढे दा, जिनें जन्म सारा खाइयै कड्ढे दा, जिंदे कोल बेल नहीं होंदी, जेह्ड़े लोक आखदे हे बेल नहीं ऐ, एह् ओह् लोक न करला दे अज्ज।" भगवान आखदा, "तू मेरे लेई समां कड्ढ, मैं तेरे लेई कड्ढङ।" तुसें कोल समां नेईं होग ओह्दे लेई, ओह् कि'यां थुआड़े लेई समां कड्ढग? ओह् आखदा, "जो तू देगा, ओह् मैं देना तुगी। तू देगा नहीं ते मैं ओह्दे बिच्चों बद्ध तुगी कि'यां देना ऐ?" एह् ओह् लोक न राज, जेह्ड़े लोक आखदे हे, "साढ़े कोल समां नहीं, सानू कम्म बड़ा ऐ।" एह् ओह् करला दे अज्ज, क्योंकि इंदी त्यारी गै कोई नहीं बेचारे दी। बस सेई ओड़ेआ, खाई ओड़ेआ, गधे आंग लेखा, जानवरें आंग लेखा ओह् जीवन ऐ, ओह् ते बहुत गंदा जीवन ऐ। राजा आखा दा, "फिर इक गल्ल ऐ भाई, मेरे कोल इंदा दुख नहीं दिक्खन होंदा।" केह् आखेआ उन्नै? "धन धन राजा जनक, जिन सिमरन कियो विवेक, एक राम नाम से तारे पापी अनेक।" उन्नै आखेआ, "रुको फिर हून, दिक्खो राम नाम दी महिमा हून, जेह्ड़ा तुस जप्पा दे ओ, एह् जेह्ड़ा तुस जप्पा दे ओ, एह्दी महिमा सुनो हून केह् ऐ।" राजे ने आखेआ, "रोको मेरी गड्डी इत्थे, मेरे कोलों इ'नें पापियें दा रोना नहीं सुनन होंदा।" कुसै गी अग्गा दियां लपटां निकला दियां, फड़ियै जमदूत इ'यां सुट्टा दे अग्गा दे बिच, ओह् बी करला दा। कुसै गी ताजी कुत्तें अग्गें सुट्टा दे, ओह् बी करला दा। कुसै दा सन्नी कन्नै मास खिच्चा दे, ओह् बी करला दा। नरक, जेह्ड़े 28 नरक न भागवत च, ओह् कोई दिक्खने लेई थोड़े ना भगवान ने बनाए दे, ओह् पापियें लेई ते बनाए दे न। ते पाप केह् ऐ? पाप इ'यै ऐ कि भजन नेईं करना। मनुक्ख जन्म लेइयै भजन नेईं करना, इ'यै पाप ऐ। बाकी जिन्नी योनियां ना, उं'दे लेई कोई पाप नहीं है, उं'दे लेई कोई पाप नहीं। सिर्फ पाप कोह्दे लेई? मनुक्खै लेई। दिक्खो, हुन परसों जेही मैं कथा करा दा हा हिमाचल, ते ओह् ब्यास गद्दी अग्गें मूतरियै चली गेई। बंदे दी जुर्रत है मूतरना, क्योंकि उ'नेंगी कोई पाप नहीं है। ओह् जानवर न बेचारे, पर बंदा करी सकदा इ'यां? उ'नेंगी नहीं पाप ऐ। पाप सिर्फ मनुक्ख लेई ऐ, क्योंकि मनुक्ख दी बारी ऐ। राजे जनक ने उस समय आखेआ कि दिक्खो राम नाम, सुनो हुन राम नाम। जिसलै राजे जनक दा विमान रुकेआ ना, राजे जनक ने राम राम जप्पे दा हा, ते जिन्न राम राम जप्पे दा होवे, उस शरीर कन्नै जेह्ड़ी हवा सोहियै निकलदी, ओह् लोकें गी ठंड पांदी, ठंड पांदी ओह्। हुन तुस इत्थै बैठे दे ओ, तुसेंगी ठंड पवा दी ऐ। जिन्ना चिर तुस सत्संग च बैठे दे, तुसेंगी कोई चिंता नहीं ऐ, थुआड़ा मन बिल्कुल शांत ऐ। जां गलत आखा दा मैं? क्योंकि तुस इक संत दे सामने बैठे दे ओ। संत दे सामने चिंता नहीं औंदी, संत दे सामने जमदूत नहीं औंदे, संत दे सामने तत्ती हवा भी नहीं औंदी, शांति। क्योंकि संत दी दृष्टि पवा दी ऐ, संत दे शरीर कन्नू हवा सोहियै थुआड़े उप्पर पवा दी ऐ, उन्नै शांति फैलाई दी। हून संत गी उट्ठन देओ इत्थों, तुसें अला ला ला कर लगी पौना इत्थै मिंट च, फिर तुसें सड़न बन लगी पौना, फिर तत्ती हवा चली पौनी। राजा जनक जिसलै रुकेआ, राजे जनक दे शरीर कन्नू ठंडी हवा चली, ठंडी हवा चली, सारे पापियें गी ठंड पेई, सारे पापियें गी ठंड पौना शुरू होई गेई। सारे पापी जेह्ड़े हत्थ जोड़ियै राजे अग्गें आखा दे, "राजा, हून जायां नहीं, इत्थै रौह्यां, ठंड देई जा, तुगी दिक्खियै ठंड पवा दी ऐ, तेरे शरीर कन्नू जेह्ड़ी हवा निकली दी ऐ, ओह् सानू ठंड पा दी ऐ, सानू शांति मिला दी, सुख मिला दा।" संतें दे कोल सुख होंदा, शांति होंदी। तो महाराज जी, उस समय राजा सानू तारी आया। उस मौके राजे ने आख्या, "सुनो राम नाम, राम नाम दी महिमा सुनो।" राजे जनक ने आख्या, "धन धन राजा जनक।" ग्रंथ आखा दे, "जिन सिमरन कियो विवेक।" विवेक कन्नै सिमरन कीता, ज्ञान कन्नै। इक इ'यां होंदा जेह्ड़ा राम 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 राम, जि'यां हरिद्वार जन्ने आं ते जनानी बंदे दी बांह् फड़दी, बंदी जनानी, राम राम इक, राम राम दो, राम राम त्रै, ते बाद च भामें बीपी लो होई जा, केइयें दा होई जंदा उत्थै। ओह्दे कन्नै केह् होना? सना दी ही पठानकोट इक जनानी मिगी, बंदा ते जनानी दोए, डाक्टर ते डाक्टरेआनी, आखा दी, "प्रयाग चली गे अस कुंभ च, ते बंदा थोह्ड़ा माड़ा हा, कमजोर हा, इ'यां जि'यां मैनेजर ऐ बेचारा, ते जनानी थोह्ड़ी तेज ही, शैल ही, इ'यां थोह्ड़ी तकड़ी।" ते आखा दा, "ओह् केह् होआ कि मिगी फड़ियै बांह् च'ऊं चलोबियां करवान लगी, राम राम इक, राम राम दो, राम राम त्रै, राम राम चार।" आखा, "जिसलै राम राम पंज होआ ते मिगी रुल लगी पेआ।" ते उन्न बांह् निं छोड़ी, ओह् चलोबियां मारी जा दी। ते आखा, "मेरे आनियां परतोई गेई।" ओह् जेह्ड़े पुलिस आह्ले हे दिक्खा दे, आखन लगे, "ओह् बंदा मरी गेआ, बंदा मरी गेआ।" ते ओह् बाह्मां फड़ियै धरीकी जा दे उसी। ते जे ओह् मरी जंदा ते केह् फायदा चलोबियां मारने दा? आपूं सना दा बेचारा ओह्। आखा, "मेरे ते पैर चकोई गे, मिगी कोई होश निं।" ते मारी जा दी चलोबियां, मारी जा दी चलोबियां। आखा, "मेरा ते उत्थै गै सीताराम होई जाना हा जे पुलिस निं होंदी।" एह् केकड़ा बी राम राम होंदा, एह् मूर्खें आह्ला। इक सिमरन कियो बवेक, इक ओह् राम राम जेह्ड़ा जनक ने जपेआ, सारे नरक गै खाली करी ओड़े, नरका च रेहा गै कोई निं। धन धन राजा जनक सिमरन कियो बवेक। बवेक होंदा ज्ञान, ज्ञान कन्नै राम आखेआ। इक बारी राम आखेआ, एक बार राम नाम से तारे पापी अनेक। इक राम आखेआ, नरक गै खाली करी ओड़े। सारे नरका दे लोक जान लगी पे सुरगा गी। धन्न आ राजा जनक। पर विवेक कन्नै राम आखेआ। नरक खाली करी ओड़े। और राजा जनक ओह् राजा हा जेह्ड़ा राजा बी ऐ ही, घ्रिस्ती बी ऐ ही, परिवार बी ऐ ही। इक घड़ी सत्संग दे बगैर नहीं जान दिंदा। तां जिस दिन गेआ ना, ते लक्खां पापी तारे हे। राजपाठ, घर घ्रिस्ती मंत्रियें उप्पर छोड़ी ओड़नी। राजपाठ, घर घ्रिस्ती मंत्रियें गी तुस दिक्खो, आपूं सारी दिन बेहियै सत्संग सुनदा रौह्ना। कैली सत्संग सुनना? पता नहीं केह्ड़ा साह् लास्ट होना, ते सत्संग सुनदे सुनदे मरां मैं, कीर्तन होंदे होंदे मरां। कोई पता गै केह्ड़ा साह् थुआढ़ा? पता तुसें? पता नहीं सवेरे सिद्धा कु'न रौह्ना, कु'न नेईं रौह्ना। पता नहीं कुसलै दीया बुज्झी जाना, तेल मुक्की जाना। ते फिर जे इ'यां गै मरी गे कुतै, खट्टा पर गै सुत्ते दे, ते फिर ते जमदूतें दी पीड़ां सैह्ने पौनियां जेह्ड़ियां में सना दा। कुतै कुत्ते सोड़ा दे, कुतै अग्गी बिच मारदे संडिये, बलदा फिर सड़दा ते फिर रोंदा ते करलांदा। कुतै इ'यै लेई कड़ाके दी ठंड चला दी होंदी, सुट्टदे नदी दे बिच संड कराइयै। फिर बड़ा रोंदा, पुत्तरें गी बाजां मारदा, पोतरें गी बाजां मारदा। रोज दा उसी सफर करने पौंदा 247 योजन। 13 दिनें दे बाद च 84,000 योजन उसी इक साला च सफर करने पौना ऐ। बारखी थाड़ी 247 योजन उन्न रोज चलना ऐ। हून तुसें कोई आखे, "चलो इत्थूं कोलों लेइयै ते पठानकोटा सिद्धा," तुस आखगे, "लत्तां पीड़, लत्तां पीड़।" उ'नें आखना, "सुट्ट डंडे पिट्ठी च," फिर चलने पौना। उत्थे ते ब्हाना गै कोई निं चलना, ते उत्थे कुसै ने गुआही बी निं भरनी, कुसै ने बचाना बी नेईं। हां, इक चीज ऐ, जे तुसें राम नाम जप्पे दा होग, फिर ते ओकड़ा रस्ता गै निं लब्भना तुसें। चार रस्ते न, त्रै रस्ते जेह्ड़े ओह् जंदे, इक भगवान दे घर, इक स्वर्ग आई जंदा, इक पितर लोक गी जंदा, इक नरक आई जंदा। नरक आह्ले रस्ते जेह्ड़ा पेई गेआ, हे परमात्मा, तौबा, तौबा। फिर ओह्दा वर्णन दस्से दा ऐ, केईं ऐसे ऐसे बियाबान जंगल होंदे जित्थे ऐसे भयंकर जानवर बोला दे होंदे ते कल्ला सफर करा दा होंदा। खाने गी कक्ख निं, लाने गी कक्ख निं। फिर जेह्ड़ा घर आह्ले मासक कढदे, ओह् खाने गी लभदा। जेह्ड़ी आटे दी लप्प कढदे ओ तुस, ओह् खाने गी लभदा। हीखी लग्गी रौंह्दा म्हीना भर कि म्हीने बाद मेरा मासक कड्ढना घर आह्ले। ते अजकल ओह् बी लोक न जेह्ड़े हैनी कड्ढा दे, फिर केह् खाग बचैरा? फिर बददुआ देग। जिसलै ओह् बददुआ देग, थुआढ़े घरा च जींदे प्रेत बनी जाग। जिसलै ओह् प्रेत बनेआ ते उन्नै जींदे गै प्रेत बनाई ओड़े। कुतै बेलने दे बिच पीड़दे, जि'यां गन्ना पीड़दे, कुतै दरख्तें उप्परा जि'यां सिक्कड़ तुआरदे न, इ'यां उप्परा तुआरदे मास, फिर करलांदा बड़ा। कैह्ली एह्कड़े इस रस्ते जाना की ऐ? इन्ना सोह्ना मनुक्ख जन्म ऐ, जाना कैह्ली ओकड़े रस्ते? अस रस्ता गै ओह् फड़चै जिस रस्ते बन्न सबन्ने अमरनाथ आंगर लंगर लग्गे दे होन, स्टाल लग्गे दे होन। अस रस्ता गै ओह् फड़चै जिस रस्ते कीर्तन होआ दे होन, सत्संग होआ दे होन, थाएं थाएं स्वागत कीता जाए। थुआड़े हत्थ ऐ ओह् रस्ता चुनना। मनुक्ख दे हत्थ दे सारे रस्ते चुनने मनुक्ख दे हत्थ न। कैह्ली जाना उस गंदे रस्ते उप्पर? टैम कड्ढो परमात्मा लेई। तुस ओह्दे लेई टैम कड्ढो, थुआड़े लेई कड्ढग। उस रस्ते जाओ जिस रस्ते पैरा पैरा उप्पर सत्संग होआ दे न, पंडाल लग्गे दे न, केईं किस्में दे पदार्थ खाने गी लब्भा दे न। ओह् रस्ता चुनो, गंदा रस्ता नहीं चुनो जित्थे कुत्ते तुसें डरान, शेर डरान, भेड़िये डरान, जित्थे जमदूत बार बार त्रास देन, ओकड़ा रस्ता की फड़ना असें? अज्ज भी वापस आइयै रब रब करो। रब रब बगैरा गुजारा नहीं है। कोई नहीं है थुआड़ा मदद करने आह्ला होना। थुआड़ा कमाए दा पैसा थुआड़े कन्नै गेटा सिद्धा नहीं जाना, रेही जाना अंदर। चलो, गेटा सिद्धा जंदा ते फिर भी आखदे ठीक है। थोड़ा टैम कड्ढ, अपने लेई कड्ढ टैम, अपने लेई। थुआड़ा बनाए दा मकान, इक इट्ट नहीं थुआड़े कन्नै जानी। ते बौह्ने वास्ते कोई सरैह्ने लेई इट्ट गै लब्भी जाग, ओह् बी नहीं जानी। थुआड़े कन्नै जाना जेह्ड़ा तुसें कर्म करा दे ओ, चाहे ओह् अच्छा ऐ, चाहे ओह् माड़ा ऐ, एह् घड़ियां थुआड़े कन्नै, एह् घड़ियां थुआड़े संगार बनना ऐ। तुस संतें दी नहीं मनदे ओ। परमात्मा आखदा, संतें राहें भी मिये समझा दा हूं। जिसलै ओह् संतें दी गल्ल नहीं मनदा ते फिर ओह्दे लेई गै में जमदूत बनी जन्ना, जमराज बनी जन्ना। ते में संत बनियै समझान आया हा, उसलै कदूं तेरे कोल टैम हा संतें दी गल्ल मन्नने दा? फिर जमदूत बनियै समझांदा ओह्, जमराज बनियै समझांदा ऐ। तां में आखा दा, एह् घड़ियां थुआड़ा संगार बनना ऐ। एह् जेह्ड़ियां घड़ियां ना, एह् जेह्ड़ी घड़ी लग्गा दी, एह् थुआड़ा संगार ऐ। इसी संगार आखदे। इ'यै लेइयां घड़ियां तुसें अगर मतियां कट्ठियां कीती दियां होङन, महाराज जी, थुआड़ा जीवन केह्ड़ा बनना ऐ? जेह्ड़ा कबीर आखा दा, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" आखा दा, मरना भी मेरे लेई इक स्वर्ग बनी जाना, उत्सव बनी जाना, आनंद बनी जाना। बनी जंदा जेह्ड़े राम राम जपदे। ओह् दुनिया गै रोंदे नहीं जंदे, दुनिया च जंदे टौरा कन्नै जंदे। जाने ते पौना, इत्थे कु'न रक्खा दा सानू? एह् ते सरां जित्थे तुस बैठे दे ओ, सरां दे विच जाओ आई लग्गी दी ऐ, नमें आवा दे, पराने जा दे, अद्धा पिंड खाली होई। 100 साल आह्ला बंदा इत्थे इक नहीं लब्भा दा। होर 50 सालें बाद एह् बी केह्ड़ियां शक्लां खत्म, कोई नमियां आई जानियां। सच नहीं आखा, एह् मजाक आह्लियां गल्लां नहीं, स्हेई गल्लां न। एह् गल्ल मना कन्नै लाने आह्लियां गल्लां न। सत्संग कोई मनोरंजन नहीं है, सत्संग अपना कल्याण है, सत्संग अपना भला है। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। औसियां पावां नाले भागे ओ रामा, औसियां पावां नाले भागे ओ रामा। हो गइयां हाल बेहाल श्यामा। हो गइयां हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल सोहणिया। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां। लंघदे ना तेरे राह वे श्यामा। लंघदे ना तेरे राह वे श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। इधरों में आजा श्यामा, इधरों में आजा, इधरों में आजा श्यामा, इधरों में आजा। चढ़ जाए मैनूं चाऽ वे श्यामा। चढ़ जाए मैनूं चाऽ वे श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। औसियां पावां नाले भागे ओ रामा, औसियां पावां नाले भागे ओ रामा। हो गइयां हाल बेहाल श्यामा। हो गइयां हाल बेहाल श्यामा। माता भी रोवे तेरा पिता भी रोवे, माता भी रोवे तेरा पिता भी रोवे। रोवे सारा संसार श्यामा। रोवे सारा संसार श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। ब्रह्मा ते विष्णु तेरी किरत करांदे, ब्रह्मा ते विष्णु तेरी किरत करांदे। देवते फुल्ल बरसाए श्यामा। देवते फुल्ल बरसाए श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, लंघ गया तेरा विसामा। तवियां किनारे हारां बल दा डेरा। सानू भी ले जायो नाल श्यामा। शंकर भगवान की जय। राजा जनक भगवान दे पार्षदें गी पुच्छा दा, आखदे, नरका च पापी लोक औंदे, फिर तुसें मी की लेआंदा? मी ते सारी उम्र सत्संग सुने, सारी उम्र मी राम राम जपेआ, फिर तुसें मिगी की नरका च लेआंदे? भगवान दे घर भी न्याय। तो राजा आखा दा, भगवान दे पार्षद आखा दे, राजा, तुगी नरक स्पर्श करने पौना। कैली भला? इक बारी तू, गौ माता पानी पिया दी ही, ते उस गौ माता गी पानी पींदे तू पिच्छे ढाया, एह् तेरे कोल थोड़ा जेहा पाप होई गेआ, जेह्दे कन्नै तुगी नरक गी स्पर्श करने पे। नेईं ते इद्धरें ते अच्छे लोक औंदे गै नेईं। पर एह्दे च बी आने दा राज ऐ, तेरे आने कन्नै लक्खां पापी तरी, तेरा होर पुन्न बधी। जेह्ड़ा बंदा कुसा गी सुख दिंदा, ओह्दा पुन्न होर बधदा। जेह्ड़ा बंदा कुसा गी दुख दिंदा, ओह्दा पाप होर बधी जंदा। तू सुख दित्ता, तेरा पुन्न होर बधी। सुख देओ, सुख बंडो, सुख थुआड़े कोल औग। दुख बंडो, दुख थुआड़े कोल औग। अस बड़ा गै दुखी जेहा जीवन अपना बनाए दा, कैली कि अस बंडे दे गै दुख, तां अस दुखी आं। सुख बंडगे ओ, सुखी जीवन होई जा। जेह्ड़ी चीज बंडदा बंदा, ओह् मती औंदी, पक्की गल्ल ऐ। जेह्ड़ी चीजा दा बंदा कंजूसपुना करग, ओह् घटनी। अस अज्ज पुन्न दा कंजूसपुना करा दे आं, तां घटा दे साढ़े पुन्न। ते पुन्न गै निं रौह्गे ते दुखी होई जागे। सोहने फुल्ल बेगुलाब देआ, सोहने फुल्ल बेगुलाब देआ, ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे ताज देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे ताज देआ। सोहने फुल्ल बेगुलाब देआ, सोहने फुल्ल बेगुलाब देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे ताज देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे ताज देआ। कालिया कामां कालिया कामां, ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल बेगुलाब देआ, सोहने फुल्ल बेगुलाब देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे ताज देआ। सतगुरां दी सारी, ओ चिट्ठी आई सतगुरां दी, इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना, चरनां च रक्खी मालका, इस दम दा कोई ना, जी चरनां च रक्खी मालका, इस दम दा कोई ना। सोहने फुल्ल में गुलाब देआ, सोहने फुल्ल में गुलाब देआ, जी कित्थे तैनूं सांभ के रखां, जी कित्थे तैनूं सांभ के रखां, आटा गुन्ननी आं गोह गोह के, आटा गुन्ननी आं गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनी आं गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनी आं गोह गोह के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे फुल्लियां नूं पा देता, फुल्लियां नूं पा देता। मैं तेरे विच रब दिखया, तैनूं सजदा मैं कीता। मैं तेरे विच रब दिखया, तैनूं सजदा मैं कीता। महाराज जी, बस एह् जि'यां कीर्तन होआ दा ना, इ'यां कीर्तन होंदे होंदे मीरा भगवान च समाई। इ'यां कीर्तन होंदे होंदे तुकाराम भगवान दे घर गेआ। एह् उत्सव जीवन होंदा। जीवन बनाई लैओ अपना एह् रोज सत्संग। खरे केह्ड़ा साह आखरी होना। तुकाराम सत्संग करदे करदे भगवान दे घर, इ'यां गै सत्संग चला दा हा, लोक, गोरा संत सत्संग करदे करदे, ताड़ी मारदे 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 मारदे, जय श्री राम। तो महाराज जी, मेरी दादी ही, कादसी कीर्तन होआ दा हा, कीर्तन करदे करदे भगवान दे घर टुरी गे सत्संग दे विच। मैं निक्का हारा हा ते मैं बी गांदा हा, ते जेह्ड़ियां बुड्ढियां, परानी परानियां बुड्ढियां हन ना, उ'नें दिनें बुड्ढियां कटन्ने पांदियां हां, अजकल ते बुड्ढियां घग्गरे पा दियां। ओह् बुड्ढियां मिगी सनांदियां, जिसलै तू बोलना ना, सानू इ'यां सेही होंदा जि'यां तेरी दादी बोला दी, ओह् बड़ा कीर्तन करदी। ते कादसी गी कीर्तन चला दा हा, ते कीर्तन करदे करदे अग्गें गा दी ही, नच्चा दी ही, नचदे नचदे गै राम दे घर चली गेई। सानू सेही होंदा कि तू उ'ऐ आई गेदा, केह् पता होंदा भाई। ते फिर ओह् बुड्ढियां मिगी आखदियां हां, तेरी दादी दी कादसी हैनी मखोई दी। फिर मैं मुक्खी, बेचारी रेही गेदी कादसी, ओह्दी कादसी फिर मैं मुक्खी। पता नहीं भरोसा जिंदगी दा। दूर के जाना, साढ़ा दर्शन साहब दिक्खो, हफ्ता पैह्ले सत्संग बिच बैठे दे, मेरे कन्नै रोज सैर करदा हा जम्मू, डेली, डेली शामी सैर करन जाना। इक दिन सैर करदे करदे उसी साह् चढ़ी गेआ बड़ा। कुंजवानी दी गल्ल ऐ, इ'यां बेही गेआ। महां, "साहब, केह् होआ दा? तूं पखंड करा दा?" आखा, "मी साह् निं आवा दा।" में लम्मे लुम्मे पाया, थोड़ी छाती छूती दबाई। फिर में आखेआ, महां, "यार, तूं चैक करा, मिगी इ'यां लग्गा तुगी कोई प्रॉब्लम ऐ।" आखा, "नेईं, प्रॉब्लम कोई निं ऐ, सिर्फ इ'यां में सैर निं करदा, इस करियै साह् रुकी गेआ।" प्रॉब्लम ते होआ दी ही ना शरीर च, शरीर च केह् पता लगदा? तो किन्ना अच्छा जुड़े दा। स्पैशल मेरे लेई चिट्टी रकाबी लेई आया सतवारी दा, चिट्टियां जराबां, चिट्टा सूट। आखा दा, "हून एह् पाना तुसें महाराज, तुसें चिट्टा ड्रैस बड़ा शैल लगदा।" में आखेआ, "यार, एह् चिट्टी रकाबी तूं कुत्थूं लेई आया?" गल्लां चेता रेही जंदियां बंदे दियां। पर उस बंदे दी में तारीफ करङ, जे उसी अद्धी राती बुलाया ना, ते अद्धी राती दौड़ां पेई गेआ। जे उसी 12 बजे आखेआ, "साहब, केह्ड़ी जगह?" "फलानी जगह पुज्ज," मिंट निं, ओह्दे मूंहां चों ना निं ही होंदी, ना निं ही होंदी। कोई भरोसा जिंदगी दा? कोई पता हा कि उ'न्नै चली जाना? उसी पता हा कि उ'न्नै चली जाना? आखा दा, "महाराज, अद्धे तुसें तीर्थ कराई ओड़े दे, अद्धे रेही गेदे। हून जग मुकदा ते त्यारी कीती दी ही उ'न्नै, एह् जग दे बाद च टिकटां कटोई दियां कि 4 तरीक जग मुक्कना, 6 तरीक चलगे, जेह्ड़े बाकी तीर्थ रवा दे न, तुगी कराई ओड़ने।" लेकिन कोई भरोसा ऐ? कोई पता ऐ? आखा दा, गुरुएं कन्नै, संतें कन्नै तीर्थ होंदे न। महाराज जी, मेरे कोई पाप अग्गें आई गे, मी रेही गेआ, तुसें सारे करी ले, तुसें 12 ज्योतिर्लिंग करी ले, सत्त पुरियां करी लेइयां, सारे 51 शक्ति पीठ करी ले, पर मेरे कोई पाप आई गे, ओह् रेही गे, हून कराई ओड़ो। में आखेआ, "कोई निं, कराई ओड़ो, थोड़े थोड़े करियै।" पर पूरी त्यारी होई दी, कपड़े लेई लेदे जाने दे। में तां आखा दा, ऐवें निं बलगदे रवो। काल ने तुसें निं ओह् बलगना, उ'न्नै दिक्खना गै निं कि थुआड़े कम्म मुक्के दे कि नेईं मुक्के दे। पर ओह् बंदा हा जिसी में अद्धी रात आवाज मारी ना, अद्धी रात उस बंदे ने आलस निं कीता। जिसले आवाज मारनी, हाजर। आपूं फोन करना, "महाराज, केह् आदेश ऐ, केह् हुक्म ऐ?" अज्ज चली गेआ, पर ओह्दी तारीफ होआ दी ऐ। और अगले दिन में किसे परोह्त दे घर आना हा, लेट होई गेदा हा, ते में दबलैड़ा फोन कीता, महा, "साहब, जल्दी पुज्ज।" महाराज, 10 बजे अग्गें मेरे पैह्ले बैठे दा उत्थै। जित्थै आवाज मारनी, मिंटें च आ जाना। एह् निं कि में बुड्ढा होई गेदा, जां महाराज में ठंडा च कि'यां आवां, जां में गर्मी च कि'यां आवां, ना, सिर्फ मूंहा निकलना ऐ गुरु दा हुक्म, हाजर होई जा। ते इ'यै आखना, महाराज, साढ़े जे अनपढ़े बंदे गी तुसें चरणें लाया, नेईं ते असें खरे कुत्थै खड्डे च पेदे होना। इ'यै आखदा हा, अस जट्ट लोक आं, कुत्थै महाराज सानू कु'न पढ़ा दा, लेकिन एह् तुसें चरणें लाया सानू, अज्ज राम राम मूंहां जप्पा दे। पर में तां आखा दा, कोई पता नहीं बंदे दा, त्यारी तीर्थें दी कीती दी ऐ, चली कुतै गे। कि में लारा लाए दा हा, 4 तरीक जग मुक्कना, 6 गी चली पौगे। जेह्ड़े तीरथ रेही गेदे न, ओह् में तुगी करवाई ओड़गा। परमात्मा ओह्दा स्वर्गें च वास करे। आलस नहीं, बिल्कुल आलस नहीं। खैर, ओह् ते हर बंदे ने जाना, ओह् ते कुसै ने बी नहीं रौह्ना। पर मेरा आखने दा मतलब कि जेह्ड़ा कर्म बंदे दा चेता रौंह्दा ऐ। तो मैं सना दा हा, मिगी गल्ल चेता आवा दी ऐ। इक बारी मैं इसी लेइयै इक जंगल च भुल्ली गे अस, 12वां ज्योतिर्लिंग घुष्मेश्वर। अस कोई 11 बज्जी गे सानू। लोकें मना कीता, उद्धरा दे लोकें, ते नेईं जाएओ अग्गे, राती कोई निं जंदा, थोह्ड़ा जंगल एरिया ऐ। ते मिगी लालच हे कि तीर्थ बद्ध कोलू बद्ध होई जाङन, जे अस सवेरे कीता ते सवेरे कोई होर जगह करी लैगे। चली अग्गे महाराज जी, पूरा बाजार बंद, काली न्हेरी रात, मंदर बंद। आखला, सनाओ, हून कुत्थूं खानी ते कुत्थै रौह्ना ई? साहब आखला, में आखेआ, "साहब, जिन्न लेआंदे दा उन्न बंदोबस्त करना ऐ, तू की चिंता करा दा? जे असें हजारें मील दूर उप्पर उन्न लेआंदा ऐ ते उन्न पूरा बंदोबस्त करना साढ़ा।" रंग उड्डी गेदा ओह्दा, ते जागे कुत्थै? मैं हस्सां ते ओह्दा रंग उड्डे। ओह् सोचे, "महाराज हस्सा दे न, महाराज दा कोई बंदोबस्त ऐ, ते बंदोबस्त मेरा कुत्थूं?" पर मी एह् ऐ कि मी अपने अंग संग भगवान गी दिक्खना, एह् पक्की गल्ल ऐ। इन्ना मिगी विश्वास ऐ, विश्वास जेह्ड़ा होंदा ना कि जित्थे बी होवां, उत्थे रब मेरे कोल होंदा ऐ। और मिगी विश्वास ऐ, है ते हर बंदे दे कोल ऐ, पर विश्वास ऐ ना, कोल ते हर बंदे दे। बाहर जिसले निकले, रोड च आखन लगा, "हून केह् करगे?" महा, "दिक्ख केह् करगे, दिक्ख, शिवजी महाराज ने आई जाना बंदोबस्त करन। जिदे स्थान उप्पर आए दे आं, उन्न साढ़ा बंदोबस्त करना ऐ।" मंदरा दे बाहर बैठे दे दो बंदे आई गे। अज्ज ओह् पूरा होई गे। मैं पैह्ले बी गल्ल सनाई ही, ओह्दे जींदे बी सनाई, दो त्र'ऊं जगह। ओह् आपूं सनांदा। दो बंदे आई गे, हालांकि ओह् घुष्मेश्वर ज्योतिर्लिंग ऐ, उद्धर साढ़ी भाशा नहीं चलदी, हिंदी गी नहीं पढ़दे ओह् लोक, हिंदी गी फड़दे गै नहीं ओह् लोक, पता नहीं केह्ड़ी भाशा, तामिल जेही। दो बंदे आई गे, उ'नें जिसलै इ'यां टार्च मारी ना, ते अग्गें अस बेहियै दोए चिंता करा दे आं भई रौह्चे कुत्थै ते खाचै केह्, रात कि'यां कड्ढनी, स्याल इ'नें दिनें। जिसलै उ'नें साढ़े मुंहा पर इ'यां टार्च मारी ना, आखन लगे, "जोगिंदर शास्त्री महाराज जी, तुस कुत्थै इत्थै?" जिसलै में आखेआ कि, उ'नें आखेआ कि, "तुस कुत्थै महाराज जी, तुस कुत्थै इत्थै?" साहब आखन लगा, "हां गुरु जी, गुरु जी।" साहब गी थोह्ड़ा हौसला होआ भई कोई बंदे है ना अपने। ओह् कोल आइयै आखन लगे, "तुस कि'यां आए?" महा, "दर्शन करन आए।" "रौह्ने दा बंदोबस्त?" महा, "रौह्ने दा कोई बंदोबस्त नहीं।" "खाने दा?" महा, "खाने दा बी कोई नहीं, अस पुज्जे हून आं।" आखन लगे, "कोई गल्ल नहीं, अस आए हे कोई 10-12 बंदे, ते अस फ्लाइट च आए, ज्हाज च आए, ते अद्धे बंदे साढ़े बम्बे रेही गे, अद्धे असें कमरे बुक कीते दे न, खाने दा इंतजाम कीते दा ऐ, चलो जेह्ड़े उं'दे आह्ले कमरे न उत्थै तुस र'वो।" महाराज जी, साहब आखन लगा, "एह् केह् बनेआ?" में आखेआ, "एह् केह् बनेआ? जेह्दे दुआरे आए दे आं, ओह् बना दा।" दिक्खेआ चमत्कार बा। कमरा दित्ता, रोटी दित्ती। सवेरे जेह्ड़ी वीआईपी टिकट होंदी ना, जि'यां साढ़े वैष्णो देवी वीआईपी टिकटां होंदियां, 5100 रपेऽ दी वीआईपी टिकट साढ़ी उ'नें कटाई, जेह्ड़ी पैह्ली पूजा उप्पर च बौह्ना होंदा, टिकट बी उ'नें कटाई। हालांकि उत्थै एड्डी एड्डियां लम्मियां लैनां होंदियां न कि नंबर निं औंदा। जे कदें ओह् नेईं होंदे ते साढ़ा ते नंबर निं ही औना। हून वैष्णो देवी थोह्ड़ियां लैनां होंदियां, बाह्रा दे बंदे गी कु'न पुच्छा दा? महाराज जी इ'यां कोल खड़ोइयै पूजा कीती, धोतियां उ'नें दित्तियां, कोल पूजा कीती, पूरा ओह् साफ कीता, बकायदा उ'नें सम्मानत कीता। सम्मानत करियै इक साल 2100 रपेआ मत्था टेकेआ। साहब आखन लगा, "महाराज, केह् लीला ऐ?" में आखेआ, "लीला निं होंदी।" उन्न कोई बंसरी फड़ियै निं औना, ना उन्न धनुष बाण फड़ियै औना। महां, जे ओह् सैजो बाई they कपड़े धोई जंदा हा आनियै बुड्ढी बनियै, सेन नाई दी जगह नाई बनियै ज्हामत करी जंदा हा, हैं? ओह् ते इक इक घड़ी च आवा दा, इक इक घड़ी च, सिर्फ सानू पता नहीं लगदा ऐ। कोई अक्खें आह्ला उसी पहचानदा ऐ। साढ़ा सारा बंदोबस्त करियै अस सुत्ते दे चली गे न, पूरा इंतजाम होए दा। ते तां ओह् केईं जगह सनांदा हा लोकें गी, आखा दा, "शास्त्री महाराज कन्नै जेह्ड़ा तीर्थ करना ना, ओह्दा नजारा बक्खरा ऐ।" सनांदा हा ना, केईं जगह सनांदा हा। तो मी गल्ल ओह्दी बेचारे दी चेता आवा दी ऐ। आखा दा, "अद्धे तीर्थ रेही गे न महाराज, ओह् बी कराई ओड़ो, थुआढ़ी बड़ी मेहरबानी।" हालांकि पैसे ते उन्न खर्चने हे, में थोड़े खर्चने। तीर्थें लेई बड़ी सोह्नी मेरे लेई रकाबी लेई आए दा, चिट्टियां जराबां लेई आए दा, चिट्टा सूट लेई आए दा, जैकट लेई आए दा, कि तीर्थें पर जाना। आपूं बेचारा त्यारी करी, आपूं त्यारी करी, क्योंकि उसी गुरु कन्नै प्रेम ऐ। बस ओह् आखदा, "में गुरु गी जानना, मिगी दूआ कोई भाखा नहीं।" उसी बहुत प्रेम ऐ गुरु कन्नै। ओह्दे परिवार कल सना दे हे, में गेदा, आखा दे, गुरु दी ते ओह् गल्ल सुनदा गै नहीं ही, गुरु बिच ते अवगुण दिखदा गै नहीं ही, गुरु च ते गलती दिखदा गै नहीं ही। गुरु दे बगैर ओह् पैर नहीं पुट्टदा। पर गल्ल पता ऐ, ते वाकया बी, एह् बी में बी केईं बारी ओह्दी परीक्षा लेई, केईं बारी परखेआ उसी, लेकिन ओह् हर परीक्षा च पास होया। कारण ओह्दा एह् ऐ, जाना हर कुसै ने ऐ, लेकिन में चाहना कि कुछ अपने लेई करियै जाओ। तुस जाओ ते कोई थुआढ़ी बाद च गल्ल करे। आटा गुन्ननियां गो गो के, आटा साडे घर आयो गुरु जी, दुख सोहने फुल्ल भी गुलाब देआ, सोहने फुल्ल भी गुलाब देआ, चिट्टे तैनूं सांभ के जी, चिट्टे तैनूं सांभ के पलकां दा मोल लैंदे, बुआ पलकां दा मोल लैंदे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरणां च रोल लैंदे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरणां च रोल लैंदे। चुने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडी गुनाही दे बाप देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडी गुनाही दे बाप देआ। आटा गुननी आं बो के, आटा गुननी आं बो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसने आयो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसने आयो के। फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। बूहे खुल्ल गे न मंदरां दे, बूहे खुल्ल गे न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी उड़दे न। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी उड़दे न। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुनाही दे बाप देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुनाही दे बाप देआ। बोलो शंकर भगवान की जय। तो समां भी होई गेआ, 4 बज्जी गे न। एह् सत्संग खुशी दा सत्संग ऐ। साढ़े मुरलीधर जी चलो, परमात्मा ने खुशी दा मौका दित्ता, खुशी दा मौका दित्ता सत्संग करने। मी ते आखना, भगवान सारें गी इ'यै ले खुशी दे मौके दे, सारें दे बच्चे नौकर होन, सारें दे बच्चे मती मतियां तनखावां लैन, ते खुशी बी होवे मना च, ते सत्संग दा बी मजा आंदा करवाने दा। ते मी ते भगवान अग्गें इ'यै फरियाद करा दा कि सारे गै इ'यां खुशी कन्नै सत्संग करान, जि'यां साढ़े मुरलीधर ने कराया। बच्चा, चलो, परमात्मा ने अपने चरणें लाया, नौकरी दित्ती ऐ, परिवार गी चरणें लाए दा ऐ। गल्ल पैसे दी नहीं होंदी, गल्ल होंदी कि भगवान दे चरणें लगचै अस। पैसा भी बड़ा ज्यादा होवे ते बंदा मनमुख जेहा होवे ते उसी केह् करना? पैसा भी होवे, उस पैसे कन्नै इ'यै ले कर्म होन, उस पैसे दी टौर ऐ ते उस पैसे दी शुभ ऐ। ते चलो, भगवान ने बेचारे गी मौका दित्ता ऐ। बड़ा मन खुश होया, बड़ी रूह खुश होई कि बच्चा चार पैसे कमा दा, ते चलो, बेचारे ने सत्संग कराया। मैं आखना, भगवान ओह्दी कमाई च बरकत पाया, ओह्दी तनखाह मती करेआं, जेह्दे कन्नै होर ज्यादा इ'यै जेह् सत्संग कीर्तन होंदे रौह्न, भंडारे होंदे रौह्न। इ'यै कर्म ऐ, होर केह् ऐ? होर केह् ऐ? जोड़ी जोड़ी अंदर सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह् ते ओह्दा कोई फायदा नेईं। बस खलाओ पलाओ ते नंद लाओ। तो इस करियै बड़ी बड़ियां मबारखां दौनें पति पत्नी गी कि बेचारे आए हे परसों मेरे कोल, ते महाराज जी सत्संग कराना, तुस लभदे गै हैनी। ते वाकया भाई, हून सारे गै लोक आखदे, "महाराज, थुआढ़े दर्शन बी निं होंदे।" में सोचा दा हा कि सौं जिम्मेवारी परमात्मा होर बधा दा। चलो, खरी गल्ल ऐ, इ'यै लेई जिम्मेदारी बधनी चाहिदी। जेह्ड़ा सारा गै समां भगवान दे नां च निकले, कोई जिम्मेवारी निं ऐ। तो परसों बेचारे आए हे दोए जी डब्बा लेइयै, आखन लगे सत्संग कराना। में आखेआ, हून में ते चली जाना पंजाब च, ते अग्गूं बेही जाना जग। फिर में दिक्खेआ, 2-3 म्हीने अग्गें बी टैम हैनी। ते में आखेआ, तूं फिर इ'यां करेआं, जे तौले कराना ई ते कल परसों च करवाई लै, ते जे बाद च कराना ई ते फिर जिस दिन कुतै दिन खाली होग, देगे। ते आखन लगे, "महाराज, जेह्ड़ा दिन खाली ऐ, उ'ऐ देई, कल देई ओड़ो, परसों देई ओड़ो, जेह्ड़ा खाली ऐ, ओह् देई।" ते अज्जा दा दिन गै में खाली रक्खे दा हा, क्योंकि हून जिम्मेवारी मती बधी गेदी ऐ, बदेसर मती बधी गेदी ऐ, चेले मते बधी गेदे न, इलाका मता होई गेदा, हिमाचल, पंजाब, जम्मू, अखनूर, सारे। कल में तुसेंगी दस्सा दा कि त्रै जगह मिगी कल अटेंड करने पे, तिन्न जगह राती 11-11, 12-12 बजे औना में, सिर्फ लोकें गी गै खुश करने लेई। चलो, मेरे जाने कन्नै लोक खुश होई जा दे ते होर केह्। तो राती बी ओह् घो मनासे दे कोल 12 बजे राती आया हा। सवेरे पैह्ले इक सत्संग कीता किरचपुर, दूआ बी कुतै सज्जन मित्तर दे घर जाने पेआ, त्रीया उद्धर। अज्ज ऐ ते कल्ला दा दिन ऐ मेरे कोल, कल नमें शैह्र ऐ सत्संग, परसों में फिर चली जाना, फिर दूरा आन निं होंदा। मते लोक लामे दिंदे, "महाराज जी, तुस हून साढ़े इक इक सत्संग निं करदे।" भाई दिक्खो, में एह् गल्ल आखना कि जित्थे देवी जा दी ऐ, संजू जा दा ऐ, ओह् मेरा गै रूप ऐ। तुस सबर करी लै करो, में भेजे दे होंदे न, तुसें सबर करियै सुनी लैना, क्योंकि हून इक शरीर इन्नी जगह कुत्थै जाई सकदा? नेईं जाई सकदा महाराज। हून ओकड़ा शरीर पैह्ले आह्ला निं रेह्दा, पर अजें बी दिन रात दौड़ा दा, दिन रात। तुस मेरा जीवन देखगेओ, तुसें इक सकैंट मिगी बेह्ला निं देखगेओ तुस। ने सवेरे तुस शुरू होई जाएओ, शामी सिद्धा दिक्खेओ मेरी दिनचर्या। ते चलो, परमात्मा तंदरुस्ती देआ दा ऐ ते दौड़ा दे। तंदरुस्ती शरीर गी दित्ती दी होवे ते दौड़दे केह् होंदा? ते जे बैकी ऐ ते कौन आखा दा? तो में तां सना दा हा, अजें मते लोकें दे कीर्तन न जेह्ड़े रेही जंदे न बेचारे दे। हून कल ऐ नमें शैह्र, इक उ'नें बी बेचारें 7 तरीक होंदा दिन, में उ'नेंगी मनाया, में आखेआ, "चलो, दिन निं होंदा, जिस दिन गुरु घर आइयै उस दिन गै दिन होंदा, जिस दिन गुरु घर आइयै उस दिन गै दिन होंदा।" महां, 7 गी, क्योंकि में 11 गी ते हिमाचल चों आना। ते दिक्खो, लोक हून मन्नी बी आ दे न। लोकें गी बी पता ऐ भाई महाराज दी कोई मजबूरी होंदी ऐ। केईं होंदे जेह्ड़े इ'यां नराज होने आह्ले, उ'नें ते होना गै होंदा। ते में उ'नेंगी समझाया 3 तरीक, महां, कोई गल्ल निं, 7 ऐ, में 11 गी आना, 14 गी इक दिन मेरे कोल खाली ऐ, थुआढ़ा करी ओड़ो। मन्नी गे बेचारे। ओह् आखा दे, इन्नी खुशी ऐ कि गुरु महाराज साढ़े घर आई जान। एह् गे बेचारे परसों, इ'नेंगी में आखेआ, "यार, बलगदे रौह्गे ते थुआढ़ा नंबर गै निं लग्गना, ते जेह्ड़ा है ही ऐ, ओह् करवाइयै इक अद्धे दिना च।" ते बेचारे परसों गे, अज्ज सत्संग शैल होई गेआ, केह्ड़ी कमी रेही गेई? रेही कोई कमी? बस एह् निं दिक्खना गुरु महाराज सत्संग करे, गुरु महाराज घर बेही होन ते थुआढ़ा सत्संग होई गेआ, बस। हून तुसें बी थोह्ड़ा जेहा कंप्रोमाइज करने पौना। तो मेरा आखने दा भाव ऐ, अजें मते जेह्ड़े लोकें दे रेही जंदे बेचारे दे, पर चलो, मी उ'नेंगी बी आखना कि जिसलै बी तुसें कोई बेल्ले कबेले टैम लग्गग, में थुआढ़े घरें बी होई जां। तो एह् गल्लबात होंदी ऐ, समें गी दिक्खना। तो आओ, लास्ट भजन गाने आं, दिल दा मैहरम सारे आखा दे न, ओह्दे बाद फिर लंगर खन्ने आं, कोई गल्ल नेईं। ते उषा ने ते मुरलीधर ने, चलो, थुआढ़े सारें दे दर्शन कराई ओड़े, ठीक ऐ नी? गल्ल ते दर्शनें दी ऐ। जेह्ड़े संत महापुरुष होंदे ना, उं'दे दर्शनें च गै बड़ा कुछ होंदा ऐ। ओह् बोलन चाहे नेईं बोलन, ओह् बोलन चाहे नेईं बोलन, उं'दे दर्शनें च बड़ा कुछ होंदा ऐ। में तुसें दस्सां, जिसलै में पंजाब जन्ना, रस्ते दे विच लोकें हीखी लग्गे दे होंदे ना, महाराज ने इद्धरें लंघना ऐ, महाराज ने सिर्फ इद्धरें लंघना ऐ, सानू दर्शन होई जाए। महाराज, इक मिनट गड्डी रोकियै सीसा ख'ल्ल करी ओड़ेओ, ओह् इन्ने च गै अपना टैम पूरा करी लैंदे। और इक ऐसा हीखी लग्गे दे न कि जिस दिन महाराज टैम होग, उस दिन गै तुस साढ़े लंघी आएओ, असें नमां मकान बनाए दा ऐ। तो में उ'नेंगी आखे दा ऐ कि जिस दिन भी में गेआ, मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि भगवान दे घर एह् निं दिक्खना कि अज्ज गै होवे, जिस दिन होया उस दिन गै। में केईं बारी भजन गाना निं ऐ, जिस बेले सतगुरु मिल जाए वो अमृत बेला हो जांदा, गांदे निं तुस? जिसले गुरु आई जा, उ'ऐ अमृत बेला। जिसले गुरु आई जा, रब रब होना, कीर्तन होना, सत्संग होना, अमृत बेला होई गेआ। अमृत बेले भी रब रब करना असें। तो इस करियै में तां सना दा हा, हून 15 तरीक सतवाह् बेही जाना मकेरियां टांडा, टांडा राम सहाय, जेह्ड़ा मुक्कना ऐ 21 तरीक। तो खैर, 21 तरीक साढ़े साहब जी दा दसमां भी ऐ। 26 कलश यात्रा ऐ, सारें गै तुसें आना। पैह्ले दिन कलश भरने न, सारें गै ढोलकियां चिमटे लेइयै पैह्ले नदी जाना असें कलश भरन 26 तरीक। फिर ओह्दे बिच तिन्न चार पूजा होंदियां न। अगर तुस बेही बी जागे ओ ना मेरे पिच्छे, गुरु दे पिच्छे इ'यां बेही रौह्गे ओ, ते थुआढ़ी इन्ना गै फल मिली जाना जिन्ना पूजा करने दा मिलदा। एह् मौके निं खंजा करो। और पैह्ले दिन केह्ड़ी केह्ड़ी पूजा होंदी तुसेंगी पता? पाप घट दान, कि जेह्ड़े साला च साढ़े कोल पाप होए दे होंदे, ओह् असें घट बिच पवाने होंदे, पवांदे निं पंडत मंदरें च। जेह्ड़ा कोई साला दे बिच कोई पाप होई गेदा साढ़े कोलू, अगर तुस गुरु दे पिच्छे बेही गे सारे, ते समझ लै ओह् हाजरी निं खंजानी। त्रीया आई जाना प्राश्चित होम, 10 महादान जेह्ड़े गरुड़ पुराण च पैह्ले दिन होने, 10 महादान। 10 महादान च होंदा गऊ दान, गुड़ दान, चांदी दान, स्वर्ण दान, नमक दान, भूमि दान, रजत घ्यो दान, एह् सारे दान पैह्ले दिन होने। एह् 10 महादान गरुड़ पुराण च दस्से दे महादान न। ते तुस अगर गुरु दे पिच्छे बी, एह् सबाबन ऐ, एह् तरने आह्ले तरीके न। एह् महादान होंदे 10, जेह्ड़े पैह्ले दिन ब्राह्मणें करवाने न। तुसें पिच्छे बौह्ना, सिर्फ तुसें कोई कोलू कक्ख दान निं करना, तुसें महाराज दे पिच्छे बेहियै दिखदे रौह्ना। समझ लो, महाराज दे कन्नै तुसें हत्थ रक्खेआ, महाराज करा दा ते तुसें गी बी फल लब्भी जाग। मत सोचेओ तुसें गी बी करने पौने न, करना मी ऐ, तुसें सिर्फ पिच्छे दिखदे रौह्ना, बस रस्ता साफ होई जाग। सच्च मी आखां तुसें, रस्ते साफ होने आह्ले न। आलस निं करना इ'यै लेट। एह् 26 तरीक होने, केह्ड़ा केह्ड़ा? प्राश्चित होम, 10 महादान, कलश यात्रा और पाप घट दान, एह् सारे कर्म पैह्ले दिन होंदे। फिर बंदा पूजा च बौह्ने जोड़ा होंदा। ते तुसें पैह्ले दिन 26 तरीक सारें आई जाना उत्थै। इन्ने कर्म जेह्ड़े न, ओह् दिक्खने न तुसें, कि'यां कि'यां कर्म होआ दे न। एह् सारे दान होने न जेह्ड़े में तुसेंगी दस्से। ते पैह्ले दिन होना 26 तरीक, कलश यात्रा होग लास्ट च, पैह्ले सारा कर्म होग। ते फिर ओह्दे बाद च जग शुरू होई जाना। हर साल दी तरह एह् 20 साल होई गेआ लगातार। एह् 20मां जग ऐ, 2006 ते 2020, 20 साल होई गेआ जग। बस इ'यां गै जीवन लंघे साढ़ा। तो 20 साल तुस कर्मे आह्ले ओ, जेह्ड़े गुरु कन्नै बेहियै तुस पूजा गी दिखदे ओ, पूजा गी करदे ओ, संतें दे दर्शन करदे ओ, सेवा करदे ओ। नेईं ते दूरा दूरा दे लोक बेचारे तरसदे न, भई महाराज जी, किन्ने अच्छे लोक, कर्मे आह्ले, भागें आह्ले, जेह्ड़े थुआड़े लागै बसदे होङन, जि'नेंगी इ'यै लेहा महापुरुष संत मिले दा ऐ। तुस ओह् कर्मे आह्ले लोक ओ, जेह्ड़े 25-25 साल दे कन्नै जुड़े दे ओ। नेईं ते इस समें दे बिच संत निं लभदे ऐ। संत जम्मना गै बंद होई गे। मावें जम्मना बंद करी ओड़े संत। तो इस करियै मैं तुसेंगी दस्सा दा हा कि एह् 20मां जग शुरू होना ऐ भगवान दे आशीर्वाद कन्नै, कृपा कन्नै। बस होंदा र'वै। तो संतें दे रोज प्रवचन होआ करने, जिंदे बिच संत सारे गै आवा दे तकरीबन। सुरेश शास्त्री आवा दे, कुसुम शास्त्री आवा दे, खेमराज शास्त्री आवा दे, हिरदेनंद गिरी जी आवा दे, वरिंदर शास्त्री आवा दे, अच्छे अच्छे महापुरुष आवा दे। और लास्ट दिन ते घट्ट कोलू घट्ट भी मिगी मेद ऐ कि 200-300 साधु औना, जिंदे लेई अस कट्ठा इक ट्रक कंबलें दा मंगवा दे आं संतें गी बंडने वास्ते। लास्ट दिन ओह् साधुएं दा खूब भंडारा होग। तो इस करियै भी तुसें सना दा कि तुसें पिच्छूं, मैं उद्धर जां जां कुतै जां, पिच्छूं तुसें आश्रम दिखदे रौह्ना। बड़ा मन इस बारी मेरा खुश होया कि मैं बाहर हा ते जनानियें पिच्छूं लिपी ओड़ेआ। मेरे औने कोलू पैह्ले कम्म मकाइयै ऐ, मैं ओके करी ओड़ेआ। मैं 3 तरीक भी उं'दे नां दी ताड़ी मरवाई कि प्रणाम ऐ उ'नें माताएं गी जेह्ड़ियां बगैर आखे गै सारे कम्म करी बैठियां न। कम्म मुक्की गेदा हून। हून सिर्फ तुसें केह् करना, माड़ा मुट्टा खिंदां खुंदां उद्धर उद्धर करनियां, रजाइयां रजूइयां करनियां, क्योंकि जेह्ड़े लोक रौह्ने न उ'नेंगी ते रजाइयां बी, ओह् सफाइयां सफूइयां करनियां, बाकी कम्म सारा होई गेआ। तो शामी लंगर खाना ते घरा ही, दपैह्र तुसें उत्थै कट्टा करनी, शामी घर आई जाना। तुसें निं उत्थै रौह्ना, जे तुस रौह्न लगी पे ते फिर बाह्रा आह्लें गी रजाइयां कुत्थूं देनियां? तुसें शामी घरा ही आई जाना, सवेरे चली जाना, मत तुस भी उत्थै डेरा लाई लैओ। तो इस करियै मैं सना दा हा, तो एह् तुसें सारे पिंडा ने आवा करना। अज्ज जि'यां औंदे ओ, इ'यां गै औना। तो आओ, हून भजन करने आं। 26 गी शुरू होना ते 4 जनवरी गी मुक्कना ऐ। सारे शास्त्रियें दे दर्शन करेओ, लागे थारे गंगा बगनी ऐ, ते कन्नै पूजा च बवा करेओ इक इक दो दो दिन मेरे कन्नै, ते कन्नै सेवा खूब करेओ उत्थै। बस इ'यां जीवन लंघी गेआ, होर केह् करना? सतगुरु ने ज्हाज बनाया ते आओ जिन पार लंघना। ज्हाज इ'यै, होर केह्ड़ा ऐ? ते जे इ'यै लेई ठंडा च तुस रजाई लेइयै गे बड़ी, ते फिर ज्हाज जाना चली, ते तुसें रजाइयें च गै खराड़े मारदे रौह्ना। फाड़ी ओड़ेओ रजाइयां 9-10 दिन। ओ दिल देआ मैहरमा, लास्ट भजन। 22 तरीक कोलू लेइयै तुसें रोज आश्रम आना, डेली सेवा करन। ते 22 गी मैं घर वापस आई जाना। पिच्छों बिच्चा बी जा करेओ, बिच बी, पर 22 कोलू लेइयै 3-4 दिन तुसें सारें औना ऐ। विद फैमिली 4-5 दिन च असें पूरी त्यारी करी ओड़नी ऐ। ओ दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदी आवन ताड़ी मारिए। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, में तुसें सना दा ते खुश रौह्ना होंदा, रोंदे रोंदे निं आना ते दुखी निं होना। जि'यां हून मी परसों चौथा दी गल्ल सनां, हिमाचल च इक बुड्ढी मेरे कोल बेहियै रोन लगी पेई। में आखेआ, "रोंदे निं मेरे कोल आना, की रोआ दी?" जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरनियां मैं हाय वांग शदाइयां, फिरनियां जाओ। कित्या कमली गेआ, कित्या कमली गेआ, ओ कदिया, ओ आ, दिल दिया मेहरमा, दिल दिया कदिया, ओ आ, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां, ताड़ी मारिए। हां, फिरनियां मैं हाय वांग शदाइयां, फिरनियां। कित्या कमली गेआ, कित्या कमली गेआ, कदिया, ओ आ, दिल दिया मेहरमा, दिल दिया कदिया, ओ आ, रे तेरे जेहा वे सानू होर ना कोई, तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई, ढूंढां मैं तू ना सहारा, नी मैं तू ना सहारा, हो कदिया, दिल दिया मेहरमा, दिल दिया कदिया, ओ आ, रोज मैं कोठे ते काग उडावां, रोज मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे गोरी वाले साइयां, इक बारी आई जा मेरे गोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा यार, नच्ची लैओ। मेरा हाल बुरा यार, जाओ कदिया, ओ आ, दिल दिया मेहरमा, दिल दिया कदिया, ओ आ, छोड़ के मैं लगी लड़, ते मापे छोड़ के मैं लगी लड़, ते द्वारका नाथ साईं, द्वारका नाथ साईं, ओ लाइयां दी लाज, किते लाइयां दी लाज, जय हो। लाइयां, जिंदड़ियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरदियां मैं हाय बांग सदाइयां, फिरदियां मैं कीते आ कम्म, कीते आ कम्म कीते आ, कदे आ मेहरमा, कदे आ। प्रीत लगी हारां वाले दे नाल, डाढी प्रीत लगी। ओ नी मैं मंगी गइयां, ताड़ी मारिए। ओ नी मैं बज्जी गइयां, ओ नी मैं रंगी गइयां। सइयो ने सइयो मैनू बजेआ ताना, सइयो ने सइयो, ओ नी मैं बज्जी गइयां, नी मैं बज्जी गइयां। ओ सोहनी प्रीत लगी, ओ डाढी प्रीत लगी। नी मैं मंगी गइयां, नी मैं रंगी गइयां। सइयो नी सइयो मेरी होई ऐ मंगनी, सइयो नी सइयो मेरी होई ऐ, ओ नी मैं मंगी गइयां, नी मैं बज्जी गइयां, ओ नी मैं बज्जी गइयां। सोहनी प्रीत लगी, ओ डाढी प्रीत लगी। सइयो ने सइयो मैनू लगी ऐ मेहंदी। बोलो। नी मैं रंगी गइयां, नी मैं रंगी गइयां, नी मैं बज्जी गइयां, ओ नी मैं ठगी गइयां। ओ डाढी प्रीत लगी, सोहनी प्रीत लगी। सइयो ने सइयो मैनू बुढ़ना। मेरी उतर गई आ, मेरी उतर गई आ। ओ नी मैं मंगी गइयां, ओ नी मैं रंगी गइयां। सोहनी प्रीत लगी, ओ डाढी प्रीत लगी। सइयो ने सइयो मैनू आई ऐ जानी, सइयो ने सइयो मेरी, ओ नी मैं लावां लइयां, ओ नी मैं ब्याही गइयां। ओ सोहनी प्रीत लगी, ओ डाढी प्रीत लगी। ओ नी मैं मंगी गइयां, नी मैं रंगी गइयां। सइयो ने सइयो मैनू डोरे ते पाया, सइयो ने सइयो मैनू, ओ नी मैं टुर पइयां, नी मैं टुर पइयां, नी मैं मंगी गइयां, नी मैं रंगी गइयां, ओ नी मैं बज्जी गइयां। भगवान दी आरती करी लैओ। ओह्दे बाद च लंगर प्रसाद सारे खाइयै जाना। मती मतियां बधाइयां, मती मतियां मबारखां बच्चे दे नौकरी दियां। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। प्यारी बंसी मेरो मन मोहे। सभी बलिहारी मैं जाऊं। चरणों से निकली गंगा। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन। वृषभानु दुलारी। लतिकादिक सब। श्री हरि रास के प्यारे को, श्री गुरुदेव के प्यारे को। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। मैं सदा वृंदावन पाऊं, सदा वृंदावन पाऊं। राधिका रानी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे। आरती।